जॾहिं बंगाल खटी आयो ऐं उनखे ऐं यया जेको डिक्टेटर हो उन ऐलान करे छॾियो, ढाका में इजलास घुराइण जो बि ऐलान करे छॾियईं ऐं उन इहो चयो त भई इक़्तदार मुजीब खे मिलंदो, वज़ीर अज़म उहो ई थींदो। पर पोइ जेका सूरत हाल हिते ठही ऐं जेका ताक़तवर धुरियुनि ठाराई उहा इहा हुई त बाबा हाणे जेको आहे सो बंगालियुनि खे त कंहिं बि सूरत में इक़्तदार ॾियणो नाहे ऐं उहो इजलास मुल्तवी कयो या उहो इजलास मुल्तवी कयो जंहिं ते वॾो गोड़ थियो, बंगाल में वॾा फ़साद शुरू थी विया, मिलिट्री ऑपरेशन शुरू थी वियो। नतीजनि पीपल्स पार्टीअ जो जेको रोल हो तोड़े जो उहो सिर्फ़ु सिंध ऐं पंजाब में अक्सरियत में हुई। बलोचिस्तान ऐं सरहद में जमियत उलमा इस्लाम ऐं नेप जेका जंहिंमें ख़ैर बख़्श मरीब हो, अताउल्ला मेंगल, गौस बख़्श बिज़ंजो खटी आया। सो बहरहाल सूरत हाल अहिड़ी पैदा कयूं जो नेठि बंगाल खे ऑपरेशन करे तशदुद करे उनखे पाण खां अलॻि कयूं। नतीजो इहो थियो त गवर्नमेंट वरी पीपल्स पार्टीअ खे ॾिनी वई। 95,000 जे लॻभॻि फ़ौजी हिंदुस्तान जे क़ैद में हुआ। केतिरो इलाइक़ो हिंदुस्तान जे कब्ज़े में अची वियो हो ऐं जंहिंखे छॾाइण लाइ उन्हनि फ़ौजियुनि खे छॾाइण लाइ पंजाब में मुज़ाहिरा बि थियण शुरू थी विया। त इन जे लाइ बलोचनि खे ॼण त 8 या 10 महीननि लाइ पठाणनि खे ऐं बलोचनि खे ॿिन्ही नेप खे ऐं जमियत उलमा इस्लाम वारनि खे इक़्तदार ॾिनो वियो, जेको पोइ असेंबलियूं डिज़ाल्व करे बलूचिस्तान में फ़ौजी ऑपरेशन कयो वियो ऐं अताउल्ला मेंगल जेको वज़ीर आला हो उनजी गवर्नमेंट ॾाठी वई ऐं इहो सभु कुझु थियो। असेंबलियुनि खे बि उते गवर्नर राज लॻाए छॾियूं ऐं पोइ इहो किसो ईअं ई हलंदो रहियो, जंहिंजे लाइ बलोचनि ते केस कया, साज़िश केस थियो जंहिंमें उहो सभु ख़ैर बख़्श मरी, अताउल्ला मेंगल, वली ख़ान इहे सभु हैदराबाद सेंट्रल जेल में अची वाड़ियऊं ऐं ईअं ई उन टाइम ते बि बरबरीयत ऐं तशदुद जो दौरु सिंध ते बि शुरू थियो। सिंध जा जेके क़ौमी वर्कर हुआ उन्हनि जे घरनि ते छापा हणी उन्हनि जूं मायूं कढियूं वयूं, उन्हनि खे जेलनि में विधो वियो। सहाफ़ियुनि खे ऐं पब्लिशरनि खे उन्हनि जूं प्रेसूं बंदि कयूं वयूं। शेख अयाज़ जे साईं GM सैद जे किताबनि ते पाबंदी लॻाई वई। त इहो सॼो दौरु उन टाइम ते ईअं हलियो। मतिलबु त उन में बि पीपल्स पार्टी भुट्टो जेको तो एस्टेब्लिशमेंट सां हो, जंहिंमें इहे सभु शयूं जेके सिंध जे रिसालनि अख़बारुनि ते पाबंदियूं, इहो सॼो दौर में पीपल्स पार्टी एस्टेब्लिशमेंट सां बीठी रही। बिल्कुलु उहा एस्टेब्लिशमेंट सां बीठी रही ऐं उनजे न सिर्फ़ु उन्हनि सां बीठी रही पर सिंध जे माण्हूअ खे, सिंध जे पढ़ियल लिखियल माण्हूअ खे, क़ौमी वर्करनि खे ऐं तरक़ी पसंदनि खे कुचलण में बि उन्हनि जो वॾो किरदारु हो।